नमस्ते प्रणाम। हम आप सबके भाई अमरेश अहिरान। आप सबके हमारे जौन चैनल है तूफान न्यूज़ भोजपुरी ओकरा नाम चेंज कर दिले बानी, काहे से कि थोड़ा चैनल पर कोनो प्रॉब्लम हो रहे। एक चलते बिहारी रोस्ट कर दिले बानी, तो चैनल के सब्सक्राइब जे नहीं करें चैनल सब्सक्राइब करो लोग। और आप सबके बताओ जन कि जौन आरती और छोटू के प्रेम कहानी बाटे ऊपर एक्शन ले बाड़े टुनटुन यादव, जो कि अहिरान स्टार टुनटुन यादव और खेसारी लाल यादव एक्शन ले बाड़े लोग। तो आप सबके पोस्टर लौकत हुई एकदम स्क्रीन पे, तो आप सबके पता चल गई वीडियो काथी पर बने वाला बा। ई ना कि झूठो के हम पोस्टर लगा दिला के ऐसे बा तो हौसे बा ऐसे बा कैसे बा, ऐसा ऐसा कोनो बात नहीं कि हमरा भी ठीक बा। जौन हो तौन सच्चाई बताओ तनी। ढेर लोग पोस्टर लगा देता कि टुनटुन यादव शादी करते रहे, तो जय हो शंकर भगवान, हम मनोकामना पूरा करी है टुनटुन यादव के, ठीक बा। तो चलो वीडियो को शुरू करता नहीं। जे कि टुनटुन यादव पोस्टर पर लगावल बा टुनटुन यादव आरती से शादी करी हन कि ना करी हन, और के मदद कैले बा। यहाँ तक कि बहुत ही बड़ा बड़ा न्यूज रिपोर्टर वाला आदमी भी चौंक गइल बा। जे देखी सब आप सबके स्क्रीन पर लौकत हुई देखावल जाता, गाड़ी बाइक सब। और यहाँ तक कि भोजपुरी के बहुत ही अच्छा रिपोर्टर मनीष कश्यप जी भी जुट गइल बाने। आप सबके देखी हॉस्पिटल में मनीष कश्यप, और एक लालू राज यादव गाना भी गा दिले बाड़न उंगरा पे। और बहुत मस्त गाना गवाइल बटे, जाके आप सब सुनी जा। लालू राज यादव ऑफिशियल पे ना तो हमारे तूफान न्यूज़ भोजपुरी चैनल पर अपलोड भइल बटे, जाकर वो सब सुनी जा। और आरती और छोटू के प्रेम कहानी बहुत ही अच्छा रहे, ठीक बा। बहुत ही जे कि उनको भाभी बोले रही शादी करे के बहाना, तो वो लड़की छोटू के बोलैलस। छोटू के बोलैला के बाद वो घर में बंद करवा के बहुत ही बेरहमी से मारल गइल बाटे। एक ही चलते करेंट सटा सटा के मारल बाटे। और देखिए आप सबके स्क्रीन पर लौकत होई एगो और चीज बक्सा, देखिए सब ये सब टूट फाट गइल बाटे। ये जे पिटाई भइल बाटे उनकर छोटू यादव का। और बाइक से आई रहन, बाइक उनकर हियो, ठीक बा। और सबको देखिए यहाँ पर आप सबको देखत हो करेंट से लागल बा कि एक मने हॉस्पिटल में ऐसा हो रहे कि दांत लाग गए रहे उनकर। जे आरती बाड़ी उनकर लभर उनकर दांत लाग गए रहे। एक के चलते आरती पर गाना भी आ चुकल बाटे, आरती एक छोटू के प्रेम का था। तो वो सब जाकर सुनम जा, बहुत ना तो सुनल भाई। टुनटुन यादव शादी नहीं करत, और कुछ ऐसा लोग पोस्टर डाला था कि शादी करता रहता ना भाई, शादी नहीं करत और कुछ मदद कर सकता आरती के, ठीक बा। खेसारी लाल यादव चाहे टुनटुन यादव केहू होकर, केहू तो शादी ना करी। उनकर जे छोटू बड़ा उनकर बड़ भाई शादी करता रहे आरती से, एमे कोनो दिक्कत नहीं है, ठीक बा एकदम। जे एगो भाई मरल तो एगो भाई अभी जिंदा बानू, ओकरा से शादी होता। तो वो सब जे चैनल के सब्सक्राइब नहीं कैले चैनल के सब्सक्राइब कर दीजिए। लव यू, जय हो भोजपुरिया समाज।